भैया जनता जनार्दन समाज नमस्कार प्रणाम बा। हम गायक कलाकार ड्राइवर प्रेमचंद यादव ग्राम बभनोटी पोस्ट उचेठा जिला भदोही के पावन धरती से जवन मोहब्बत प्यार आप लोग स्टेट से दिहलन बाबूजी, आज हम यूट्यूब के जरिए आप लोगन के बीच में भेजा तानी। आशा है कि जरूर आप लोग लाइक करेंगे, सब्सक्राइब करेंगे। तो बजाओ मास्टर। माई जी का जगमग दुआर लगेला, हर नव दिन माई जी का जगमग दुआर लगेला। यह दिन हो जाला विदाई अभियान लगेला। नव कुआर के नवरात्र में जब माई दुर्गा का पूजा होला बाबूजी, 9 दिन बड़े धूमधाम से लोग पूजा पाठ करे ले भैया, माई बहन लोग करे लेकिन 10वें दिन जब विदाई हो जाला चारों तरफ अंधेरा ही अंधेरा हो जाला। लेकिन कैसे पूजा पाठ करे ले लोग? अरे चहल पहल लागे शहर बजरिया, भगतन का भीड़ लागल माई के दुआरिया। अरे पावन पद माई मनवा हमार लगेला, माई मनवा हमार लगेला। यह दिन हो जाला विदाई अधियार लगेला। आए बाबू, जिस दिन माँ का विदाई हो जाता है चारों तरफ अंधेरा ही अंधेरा होता है। लेकिन दूसरी लाइन में कहना है बाबू, अरे दीपक काला सजाला राखी के दुआरिया, अरे माई के चढ़ावल जाई नारियर चुनरिया, माई का मूर्ति बैठा के भक्त लोग रातों दिन पूजा करे जागेलन बाबूजी। रात दिन माई भगता तोहार जागेला, अरे रात दिन माई भगता तोहार जागेला। यह दिन हो जाला विदाई अधियार लगेला। हम तो इंसान है, आप तो देवता ऋषि मुनि के भी तार देहलू मैया। कैसे कहत है मैया? अरे सूर नर मुनि सबके कैलू सुखारी, हर पावन चरनिया के हुकई से विसारी। जग कमाई आप
एक माई पैदा करेल वो माई होलीन, लेकिन माई के आंचल चरण इतना पवित्र होला कोनो सीमा ही नहीं के बा। तो कहना है अरे रात दिन माई भगता तोहार जागेला, अरे रात दिन माई भगता तोहार जागेला, यह दिन हो जाला विदाई अधियार लागेला। माई आप साल भर में एक बार आवेलू मैया, लेकिन घरे घरे विराजमान हो जालू मैया। कैसे कहत बा माई? अरे जो है प्रेम चंद माई राउर डहरिया, अरे जाने कब अबू अम्बे हमारी नगरिया, अरे 365 दिन पहाड़ लागेला, अरे 365 दिन पहाड़ लागेला, यह दिन हो जाला विदाई अधि